हम सोच रहे कि हमारे हमरो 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 बबुआ हुई तो हम अपना गोदी में खिलाएं, लेकिन हमारे नाव के दिली जान, लेकिन हम घर कैसे हाँ हमरा में इतना शक्ति बा कि हम कर ले। दर्जन तो जादू उठे ना ना तनी मम्मी जी गईनी हनु अल्ट्रासाउंड करवाइनी हनु तो कहला सनु कि बच्चा एकदम ठीक बाटे। ठीक है काम बने। अब का करी भगवानो नु एकदम अजीबे खेल खेलैल। पहले तो गोतिया दे मैं ताना देत रहन सकी बांझिन हड़ी ले हम कितना दुख सहल बनी है मम्मी जी। गोतिया के बात ना सुना जाए, भगवान ना बिगड़ियो ना त केहू के बस के बात नहीं के। लेकिन हम जानत रही मम्मी जी, हमार विश्वास को कमजोर ना रहे, हम जानत रही कि हम माई बनो। अब बताएं भगवान जी देले बाबा इतना दिन 4 साल बाद हमरा एकदम इतना भगवान जी हमार गोदी में खुशियाँ देते हवन कि हम का कहीं। अब रहो बेकार से बड़ खुशी के बात कहाँ बा। कब कब रहो बोल देते रहे कि अभी तक हम नाथ के मुंह ना देखनी बांझी नहीं बहुत। हाँ तो फीस पड़त रहे 4-5 साल हो गए तब का कहम ना कहम कि अभी तक ले का भगवान। लेकिन अब तो खुश बानी नो बहुत खुश बानी कि अब ना खेलाए। तो भारी और मत उठाइए ठीक बा। अब हम भारी और जोन उठा के बोल दियो हमरा के चाहे बबुआ के बोल दियो। अब का कामे करे के रो कमो तो नहीं खिनु करे देते मने कि पहले तो दिन भर काम करवात रहे। अब जब से सुनले बानी कि खुश खबरी बाटे और दादी बने वाला बानी काम कर देता नी ना तनी लाओ ना कनिया हम कर देता नी तनी कमो हम तो बैठे आ गेट पे केहू आवेला ना तो केवाड़ी ना खोले के चाहिए आ पूछे के चाहिए मतलब के आइल बा के नहीं के मम्मी जी रो गेट जाके खोली। आ और बात बा अगर हम ना रहनी घरे तो केहू बांध पहन लेके आइए गइल कि लय पतो ही चाहे हमारे नाम धके कोई कहे कि हाँ उनका के बोलाई तो हमरा के बोलाई नहीं अब बांध पहन अपना हाथे ना लिहनी और ठीक है मम्मी जी। अब इतना ऐसे कि जानता रही दुनिया में इतना दिन से देख ले कितना देख के जरला सके ओकर पतो बांधे रह हां ये मम्मी जी आ ई लोग रानी तनिक मजाक उड़ैले बड़ी सो मारे। और कनी हां कि देख लोग कितना मजा मारत रहल कि ओकर लइके फैका ना होई होई ना होई हम ना भगवान के घर में देर हो अंधेर ना देर भगवानो कहलन केहू ना चाहला ना कि ओकर बाल बच्चा होखो आज तोरा के बता तनी जय दी मम्मी जी जय मम्मी जी रो गोवरा हम जाते उठा के फेंक देबे। हम जाते खाना बना जो खाना बनाओ आ गेट पे केहू आवेला तो बोलनी हमरा के अपने ना कोई नहीं ना बोलनी। आजकल केहू से बतियावे के जमाना नहीं कि बतियावते समय कुछ कर दिया सब ठीक बा। बाप रे इतना समझात नहीं इतना टेंशन लेके मत चली इहो मम्मी जी बाड़ी नु तक गजबे करली एक हितिया के ख्याल रखेली। लेकिन उनकरो कहना सही बा ना तो रानी मंगोली के कोनो ठीक बा। ये लोग तो ऐसे देख के जरूरत रहेली कि कैसे ओकर लड़किया के ओकर घर में फलाना बा के घर में खुशी आवता कुछ कर उड़ दिहन त ना ये दादा सही कहता रे। हम पूछम पहले पूछ ले अब बताई नु कि बानी तबे हम लेम ना त ना लेम ना त ई लोग तो देख के जरेली मंग धोवनो। लेकिन हमारा बेटा के चाहे हमर बच्चा के कोनो कुछ कर दिहन झोंटा में आग लगा दे बढ़नी से ओकर मांगे धो दे रानी के। चलो तनी खाना बना ओकर इतना मजा हमार लड़का खत्म करके ओकर घर में नाती हुई ओकर चिराग आगे बढ़ी ना हम ना होके दे के दे हम सोच रहे कि हमरो बबुआ हुई तो हम अपना गोदी में खिलाएं, लेकिन हमार नाव के दिली जान वो भी खूबी घोर सत्यानाश करम। अभी जाता नहीं लेकिन हम घर कैसे हाँ हमरा में इतना शक्ति बा कि हम कर ले।
दर्जन तर जादू उठे ना छो जिसे हमार ना भाई जाते हैं जियात नहीं ओकरा घर जाए ना करा तो वो कर जैसे हम ना बोलो वैसे ओकरो के ना होके देम अभी जाते हैं लेकिन लेकिन सीधा के एक्टिंग करे पड़ी कैसे कर हाँ सबसे बढ़िया हम तो कॉल लेता कह दें कि हमारे लाज लगता हाँ ये ठीक है अब अपना रुकना जी वो तो है कहीं नहीं इधर वैसे पहले नेवरा तो रही से तो एक हम खून जब पी लेना तो ये वैसे भी पहले नेवरा तो रहो कैसे हमारे लड़का ले रही थी एक लड़का ले जब से खून ना खून तैसे हमारे कलेजा ना जुड़ाई खोल जल्दी खोल छटको हम हैं आइए दी तो इसे तर के ठटकर आ पता लगा कौन तनी से अपन सुपावा दे तू हमर चावल तनी आई अंदरवा ठीक बा बाप रे अतना भूख त न जाना लागत मने कि हमरा जगह रहुए पनिया बनी तो दीदी को मजाक करेली का ये दीदी रहो अतना ला जाता नीनू जैसे अरे ना छटको जानता हूं बिया भइला चल ना कर जानता हूं नरा तोर चगे से पहले ना तनी अंडा बनैले रही हुए मुंह पर पड़ गेल छिटी का लाज लागत बहुत चल गल बता हां तनी से जोर गेल भाई बैठी तो तनी मुंह में दिखा दी हमरा देखाइला में का बा ना छटको तू का देखबो बोल छना ए छटको अरे माई का है दीदी का करबो हो का हम बताई तारा के हम तो दुखे से खुद रोवतानी अब का भइले दीदी भगवान के देन से सब चीज बढ़ले बा अरे का करू सब चीज रहल ठीक में एगो आज तक ले भगवान देलन ना कुछ पड़ रहत मुंह के जन कोना के चबा घोलली सन ताई ना आज कल त ना बसल बाई सन छोटको पूछबे मत कर मत कहीं से त हमर मम्मी कहलिया कि केहू कुछ दिली नु तो मत ली है यही से त हम ना लेनी है दीदी सही कहनी भगवान एगो इतना सुंदर पेटो देले रह छीनिए ले भगवान सुहाइबो ना कर दिलै का हां ये छोटको का करब अब का करे में दीदी भगवान के सुहाइबे ना भगवान के ना सुहाइल के इंसान के ना सर के जानता लेकिन अब भगवान की कृपा से हमरो दीदी होखे वाला बाटे अब होखे वाला बा माने कि बबुआ मतलब देखिए चाहे तो खुशी के नो बात बा कोई नहीं हाल हमरो ना पता है अल्ट्रासाउंड करा के नहीं है तब बात को महीना के बा अभी कहाँ है दीदी अभी तो 3 महीना के बाटे 3 महीना को भाई हाँ, अच्छा जाए तो अपन बढ़िया लगा तनी से पाव ले ले वरना बड़ा देरी हो गई हां तनी दीदी ज्यादा खुशी के बात सुनाई लो ये दीदी तनी अच्छा से दवाई वही करा लेम ना त हां छोट को जा ले ले तनी सुपावा जा देखू लाइक ना रही मुंह मारे दादा ठीक बा कह दड़ी बड़ा कि ए दीदी 3 महीना के बाटे त हमरा नहीं के कब पता कि 3 महीना के तोर बाटे यही से तो ले नहीं है जवाब तू कब बताओ तनी एक बार दे गई जाती तो यार हो जाए देखा चलाई जब से खून नहीं है दीदी जी मिल गई सुपावा हाँ हाँ छोटको आओ फैली अच्छा बैठ ना ली कपड़न चाता बड़ी काम बाटे छोटको देखी तनी बाबू सुनता हां ये दीदी अब सुनी कब तक आ तो जान मुंह अच्छा ये छोटको सुना ना मुंह देखबो हाँ। अच्छा दिखा दे सुना ना एक बात कही का कहत रहनी है ना का यूज बुझालू ये दीदी तनी अरे कुछ ना छोटको अच्छा देखबो मुंह तो दिखा देम तनी हम मुंह में देखा दी देखी कि कितना जरल बाटे देखा दी और अब हमरा से लगा तनी ये तनी जैसे लगा कि का हम कही देखा दी आ देखा तनी अच्छा मुंह देखबो हां ठीक बा दिखाओ तनी अरे का मम्मी जी अकेले मम्मी जी अरे बाप रे बाप अरे मम्मी जी अच्छे अच्छे मम्मी अरे बाप रे मम्मी जी मम्मी जी मम्मी जी मम्मी जी और काम हो गया मम्मी जी और बाप रे पेट दुखाता है मम्मी जी मम्मी जी
मम्मी जी देखी ना जी, अरे बाप रे, अरे दादा ई का करके चल गेली रे दादा, ई कैसन भैंस बनल रे, अरे बाप रे, ये तो क्या हो रे? अरे का हो रे? अरे भाई अरे का हो रे का? अरे मम्मी जी अब हम का कही, अरे बाप रे, ओइली हा दीदी आ रही है, कौन दीदी रे? बगल वाली दीदी, आई हो भगवान, बगालो दीदी, कौन बगालो दीदी रे? अरे दीदी बड़की दीदी आ रही, कहत रही आई हो कि बाप रे बाप, पूरा काजर पोते हम तो देख के डरा तनी दी, पेटवा से खाता है दी मम्मी, अरे बाप रे, तो का करे पेट में कुछ को लेकर कुछ दले खा के रे? ना इससे कली से तो बाप पता हो नहीं सकल है यार? होए मम्मी जी, आई हो माई, का हो गए कुछ बुझाता मन दर्द कर दो पेटवा। दे मम्मी जी अब हम का बताई, हम कितना खुशी के बात रहे मम्मी जी अब बबुआ। आई हो माई, बताओ ना कितना खुशी के, कितना दिन के बरिस के बाद तक खुशी मिल रहा, अब हम का करिए भगवान। अरे कौन रानी भदर कटनी हमरा के देख के जल्दी से हो, हमरा के लेके चल बाप रे, बचिया तू बाच गोलिस न चल, आई का तेरे